घाम होण लग गया यार। भाभी। हाँ, सुंदरपाल। राम राम। राम राम, ठीक सो के? हाँ, मैं तो ठीक सूं, तै ठीक सै के? हाँ, मौज हो रही है भगवान की दया तै। चलो, तबीयत पाणी ठीक सै ना? जम्मा ठीक सूं स्याणा। हाँ भाभी, एक बात बता। के? इब भी काम कै लागी रहेगी, छोरा ब्याह दिया, बहू आगी, इब तो तेरे राम के नाम लेण के, आराम करण के दिन सैं। किसी बात करो सुंदरपाल, मैं तो न्यू सोचूं हूँ, मेरे वर्गी पहले तो नरभाग कोनी थी कोई, अर आज भाग आली सूं ना, इसी कोई लुगाई कोनी होगी। के कह सै? भाग आली? अरे, के भाग आली सै? भारी लेके नाली में लाग रही सै, अर कह सै भाग आली सै। हद होगी भाभी। सुंदरपाल, घर का काम करणा है ना, कर्म हो है, अर लुगाई करया करै बारा झाड़ी। अर तू न्यू तो सोच, मैं किसी किस्मत आली सूं, मेरे बहू नौकरी लागेड़ी आगी। किसी किस्मत आली सै, किस्मत फुट्टी पड़ी सै तेरी। पहली भी धंधा पिट्या करदी, इब भी धंधा पिट्टै सै। नहीं तो बहू आए पाछै सै ना, हाँ। सासू आराम करै, राम के नाम ले, मंदिरां में जा, अर तू ला रही आड़ै गोबर बुहारी कै। मेरी सुण, सासू म्हारै भी थी, अर सेती खेत में जाया करदी छाबड़ा लेके, न्यू कहंदी, "चाल बेटी।" वो काम तो कोनी, छोरे नै खेती तै छुटवा रखी सै मेरी। अरे वाह, फिर घर का पीड़न लाग रही, फिर बहू आण का के फायदा होया? बहू बताऊं के, सवेरे जा है नहा धो के नै, our new कही, "मम्मी, दो परांठे सेक दे, मैं इतणै नहा ल्यूं, अर स्याणा मैं भी खा ल्यूं सेती।" अर बड़ी खुश रहूं मैं तो। देख के राजी हो रही सै। क्यों? लुगाई नौकरी करै तै गाम सारा न्यू कह सै, बहू की नौकरी खां सै, अर बेरा ना के के कह सै, मेरे तो सारी बात बताई ए कोन्या। अरे, लुगाई मर्द माणस का होया करै है काम, नौकरी धंधा करणा, तो बहू करै, तू राजी हो तो रही। फिर तू न्यू बता, छोरियां नै पढ़ावें लिखावें, वे नौकरी नहीं लागे तो पढ़ाई के काम आई? बहू छोरियां तो भाभी यो हो सै, अपणा पढ़ो अर घर का धंधा करो। फिर तो हमनै अनपढ़ अनपढ़ करके तम क्यों खिजाओ? फिर इसका मतलब हम ठीक सां, ना पढ़ी तो घर का धंधा सुथरी ढाळ तो करां सां, अर पढ़ लिख के वो धंधा करेंगी तो फिर पढ़ाओ क्यों छोरियां नै? चल भाभी, बात तो मान ली तेरी पढ़ाई लिखाई आली। हाँ। एक बात बता, बहू नौकरी करै सै, हाँ। शहर में सै, अर तड़कै छोरे नै लेगी, तो तू के करेगी? मन्नै तो इस घर में इसा कोनी लागै अक बहू आ रही सै। ठीक है। और रामेती आला छोरा नौकरी लाग रहा था, अर वो बहू नै सेती ले गया, अर उनकी दोनों ए दुर्गति हो रही सै। फिर? मन्नै के छोड़ेंगे फिर, मन्नै कोनी ले जाएंगे सेती? तन्नै फूकेंगे उड़ै, न्यू कहेंगे, "या तो खांसै सै, खंगार खिंडावै सै, तेरी कोई जगह कोनी उड़ै, तू तो आड़ै एकली पड़ी रही है पाछै।" ठीक है सुंदरपाल, मेरे तो या बात दिमाग में कोनी थी। आज जै ले। मैं न्यू कहूँ सूं, मेरी तो मानै ना, ना, सही। इसकी नौकरी छुटवाए दे, किम्मे कोनी धरया नौकरियां में, छोरा कर लेगा किते काम धंधा। सही। अर अपणा काम में राख इसनै आड़ै घर का। मेरे वो पीसे भी के काम आवेंगे? हाँ। मैं तो पिलसण आले ल्याऊं, भी दे दूं उननै। अर काम मैं करी जाऊंगी तो मेरे सुख के दिन तो आवें कोनी। फिर चला तो छोरा सै, तड़कै या सेती लेगी उड़ै, फिर के कर लेगी? अर ना तन्नै देवण दे, तित भी कोनी बूझेंगे तेरी। अर तू तो देखण लाग रही सै। खोटी बण जाएगी, मेरे तो ध्यान में कोनी थी या बात। फिर? मेरे तो आंख्यां का पर्दा रहा स्याणा, तन्नै बहुत बढ़िया बात बताई, भला हो तेरा। मैं तो तेरी मेर में सूं। चाह प्याऊं, आजा। ना, चाह पाणी तो पी के आया था, मन्नै तो दीख गी, मैं भाभी तै दो बात कर ल्यां। ठीक करया। दुखी हो रही सै, मखा, मेरे तै दुखी देखी कोनी जा। भाई हुआ तो दूसरी बात थी। फिर तो सही बात सै। फिर वो तो आपै ही संभाल लिया रे। ये मेरा तो भाभी देख कहण का फर्ज था। मानना ना मानना तेरी बात। मैं मानूंगी, मानण आली बात कही सै तैं। तैं तो मेरे हित की बात कही सै ना, मानूं क्यूकर और गलत बात तो देख मैं कहूँ कोनी। अर तू जायज बात कही सै, घर के सै जिद कही सै, ना तो दुनिया हांडै सै। मैं आया लिहाज से तो छोड़ दूंगी काम। ठीक सै तो भाभी, मैं कहीं ना गौर करिए बात ना। ठीक सै, चाह तो पीवो कोनी तम? ना, चाह कोनी पीऊँ मैं, मन्नै काम याद है, मुड़ जा। देख, इसनै तो मेर आई, अर बहू नै जम्मा ए मेर कोनी आवै। सवेरे पहली आप नहा धो के न करके टिक्के टुमकुण अर चल ज्या सै। अर मैं दे सारे कासन रगड़ूं, सारा गोबर बुहारी करूं, ठीक है सै सुंदरपाल। देख, इसनै दया आई है, मैं बताऊंगी, भेजूंगी इसनै। नरे लत्ते हो जाएंगे। खा ली के थमने रोटी? अरे रोटी तो खा ली, कम तै कम इस कैंपर नै थोड़ा थोड़ा घाम में फूक दिया कर। कितनी धूप पड़ै है, कितनी गर्मी पड़ै है, स्याणा, क्यूकर पी लेंगे गर्म पाणी? अरे 11 बजे तक धर दे, कड़िया नहीं आग का गोला चसदा नहीं उरै, यो जमा सीळा पड़्या है। थमने गर्म पीणा था तो एक गिलास मेरे तै कह दे और मैं कर दूं है। सै किसे काम में बरकत है? क्यां तै? और कुण करै है काम नै? इब की चाले रे? किमे ना करण दिए, खेत में जाऊं हूँ। खेत में तो पाछे चले जियो। मैं न्यू कहूँ थी, वा मनदीप आली बहू नौकरी पे लाग रही है, मैं भी नौकरी कर ल्यूँ के किते। तहसीलदार लगवा दूँ तन्ने? तहसीलदार ने के था, सही है तो कहूँ, दुनिया की बहू बेटी जा नौकरी करे। तो नौकरी करे तो तहसील की मालिक तो हो कम ते कम, या कोई छोटी मोटी नौकरी है? हाँ, फिर लगवा दो। लगवा दे, दिखा थप्पड़ है। म्हारा खाण ने कोनी दाणे। इसमें खाण ने दाणे की कौन सी बात थी? नू जब ए नौकरी करा करेंगे, जब म्हारे घर में कुछ होगा नहीं। लोग म्हारे कमाए होड़े पीसे बरतन लाग रहे हैं, ब्याज बट्टू ने, ठीक सै, और 25 किल्ल्यां मालिक सूं। इस बगड़ में कित्ते भी देख लिए तू, कोई इतना बड्डा घर ना है, सारे दो दो तीन तीन किल्ल्यां पा रहे हैं, उनके हांडदी होंगी रांड नौकरियां पे। आहो, फिर भूंडी बात थोड़ी ना है, अच्छा ए तो है, बड़ाई ए तो होगी अक थारी बहू नौकरी करे है। इब थम तो नौकरी करदे कोनी, मैं कर ल्यूंगी तो उसमें के टोटा है रे? तेरे आले में 10-20 हजार रुपया में के काम बन जाएगा हमारा, हैं? 10-20 हजार रुपये काम क्यों ना बन जाएगा? अच्छे काम आओगे, घर के खर्चा तो लिकड़ेगा। तो डट जा। या इतनी पढ़ाई करके नू है, घर के काम आती है। हमने तो कही कोन थी, हमने तो तेरा बाबू का नू कही थी, हमारा बालक चाहिए साफ सुथरा। बस हमारी तो एक ए डिमांड थी, और उस डिमांड में तू क्लियर पाई। तो स्याणा वा भी तो जा है, और उसका आदमी भी तो उसने भेजण लाग रहा है। उनके घर का तो तू रिकॉर्ड ठा के देख लिए, उसके तो बाप दादा ने कदे तो लुगाई की कमाई खाई है। इसमें लुगाई की कमाई का के था, टाइम पास हो जाए, मेरा भी थोड़ा खर्चा लिकड़ जाए अपनी रसोई का। टाइम पास कोनी होंदा तेरा, हैं? खेत में चल पड़या कर मेरे गेल, कट जा तेरे गोड्यां में तो जित्तो। और नौकरी पै उड़ै लाग ले तो हाजरी मारण तन्ने टेम लाग जाएगा। बिना बात छो में हो रहे हो, नौकरी की बूझू ए तै थी मैं तै, मैं कौन सा चली गई बे? खेत में चल तू, बरसीन की रोटी काट के ल्याणी है अंदर। चल। चल लाग रही। मैं ना लेती, ले आइयो। तू हट जा तो। के करण लाग रही माँ? ओहो, थक गया तो खेत में बहुत घणा काम करके आया। ठीक कर बेटा, वो तो थकण का हाल सै ना। तड़के गया था, शाम ने फिर जाना पड़ेगा। जवान तो मैं सूं ने, दिन रात लागी रहो, चाहे थारे आंट कोई नहीं। क्यों गया वहाँ? नू क्यूकर बोला है? अरे हो गया, वो तो तमने सारा बेरा सै, क्यों मेरी है स्टील की बॉडी, मैं कदे कोनी हारूं बेटा। अर न्यू मेरा धंधा करण पारी सूं, रोटियां सट्टे। किसी बात करे माँ, माँ बाप है ना, वो रोटियां सट करवा रहे। हाँ, होया करे बेटा, आज के टाइम में तने पढ़ाया लिखाया, तू लागा नौकरी, वो बहू की तने हाँ भर ली, हाँ नौकरी करवा देंगे जी, ये मेरी काट लियो खाल। तो क्या बात होगी माँ, नौकरी एक जने तो करनी थी, मन्ने ना मिली तो उसने मिल गई, वा करण लाग रही है। अरे, उसने तो मिल गई, तड़के ही नहा धो के बाह के पट्ठे लेके बैग पत लेकर दे करते हैं। और लोग तने नहीं बेरा के कैसे नो कहे हैं, बहू की नौकरी लग गया करें, लुगाई की कमाई खा सै फलाना छोरा। ए माँ, तू अच्छी बावली है। एक बात बता, लोग तो कहने का काम है। बावली तो आपे सूं, लागी रू आड़े भूतनी की ढाले। एक रिम्पा तो मेरा आ रहा है ने। तो गेल लाग के मैं करवाना लाग रहा माँ तेरे सारा काम, और सवेरे सारा काम करके फिर जावा है। मेरी सुन, एक तो बहू काम करे, और एक मैं करूँ, और तू लग गया रह से, तो लोग हंसी करें अपनी, नु कहेंगे, "देख दोनों डले ये माँ तू लगे रहे धंधा के गोबर।" एक बात बता माँ, घर का तू संभालना रही, खेत का मैं संभालना रहा, सिवा नौकरी करना रही, कम से कम 2 रुपया का फायदा अपने होगा। काम करते उस तरह कौन लाग देगा तो नहीं बे? इतने नोटा के करेगा बेटा, काम चल रहा है अपना सुथरी ढाल। बहू ने राखूं ही मैं घरां, चाहे तू कह दिए अर ना मैं कहूंगी, तेरी ना मानती है तो। प्राइवेट नौकरी है। कोनी नौकरी की जरूरत है, घरां धंधा करवाऊंगी मैं। मैं खुआ खस्सा हो रूं और तू अपने खेत में चले जा। तू आराम, मर्जिया काम करे तू भी। तू आराम कर, वा सारा काम करके फिर जागी, ठीक से, कह दूंगा मैं उसने। हाँ, करेगी वा काम, खुद का तो बनदा है कोनी, सही तरह जाथर उसका। हाँ माँ, घर का सारा काम करके यार फिर जा है, और आंदे सारा काम करे है। तू नु कुकर बोला आज? हाँ रे, मन्ने कोन बेरा था बेटा, तू भी बदल जाएगा। तू तो बहू का ही हो गया है, उसे की मेर ले से। किस दिन आटिए पटके से उसने, मैं तो की कोपड़ी भी कोन दो के जावा। मैं तो माँ को उसकी मेर लेंदा को तेरी लेंदा। लेंदा कोनी, न्यू को सारा धंधा करके जा से, तो फिर मैं बावड़ी सूं, तने काम की बताऊं भाई, मैं सारा दिन लागी रहूं बेटा। माँ काम करोड़ा ने। हाँ। तो मैं उसने कह दूंगा सारा करके फिर जाएगी, ठीक से, फिर तो राजी ने। अरे राजी तो मैं काम तो हो जाएंगी, और काम इब ताई भी करूंगी, रात भी कर लूंगी। फिर तो उसकी नौकरी छुटवा दे बेटा, मेरे पसंद कोनी। क्यों माँ? क्योंकि एक बात बता, सारी नौकरी आदमी के थोड़ी लिख राखी है, लुगाई कर ना सकदी। हम तो कदी बाहर न गई नहीं बेटा, ले जांदी तेरे बाबू। थम गई कोनी है, उसने भी ना जानते हुए। अरे तो के जरूरी से लुगाई ने उड़े जाना? मुंह गाड़ी तो उड़े बैठे हैं उनके धोरे। अर लुगाई तो उरले पेटी में सुथरी लागे बेटा, अर ओड़ बहू बता लोग। माँ, तू कौन सा जमाना में जीवे है आजकल, देख। ठीक से, आजकल ना बेटा, आजकल आली तन्ने गलत करी, मेरे समझ तै बाहर हो री है कहानी, अर मेरी चलेगी। तू माँ टेंशन ना लिया कर ज्यादा। तू ज्यादा टेंशन ना ले, ठीक सै? ला मैं तेरे खातर चाह बना के ल्याऊं थोड़ी सी, मन्ने बेरा तू चाह खातर कर दी पाओगी। कर लिया के काम है? हाँ, लाग री सूं। थम ही किन्ने जा रहे थे? अरे मैं तो भाभी कान जा था, सावित्री धोरै। अच्छा। अरे मैं तो काम जा रहा था, उन्ने समझा के आया सूं, देख, बहू पै नौकरी करवाऊं सूं। फिर अच्छी ए बात सै, करवाण दे, दो आने आ जाएंगे। अच्छी पुंजड़ की बात सै, तेरे भी दिमाग कोनी कती है। क्यों? जब उनके घर में रुपये आ ही गए, तो आपां जो रुपये दे राखे सैं, अर वो दे देंगे चप देसी। अर मेरी निगाह तो तन्ने बेरा सै कड़ै सै। कड़ै? किल्ल्यां पै सै। अर वा बहू नौकरी छूट जा नै, तो आपां उन्ने और रुपये दे द्यां, अर उन पै उतरे आए तो कोनी, ब्याज रुपये इतने हो जाएंगे, किल्ला चप दे ले लेंगे। या बात तो ठीक कहो हो, जब वा ड्यूटी पर जा ही जागी ना, तो अपणे के थ्या होगा, किमे फायदा कोनी। ठीक सै, कह आए तो। अरे मैं तो कह के आया सूं, फिर बेरा कोनी मेरी मानने के ना मानने। अर लुगाई की लुगाई बहुत तावली मान्या करे सै। तू जाइए अर यो काम करके आइए, अर काम के, नू कह दे इस बहू ने नौकरी करने ना दे, उसकी नौकरी छुटवा दे, जिद काम बनेगा अपना। कोई बात नहीं, जा आऊंगी अर समझा के आऊंगी, पूरी ये चाबी भर के आऊंगी, तुम चिंता ना करो। यो तो मन्ने बेरा सै, तू जाए पाछे सै ना, सही ए काम करके आओगी, जिद्दे तो तन्ने कहण लाग रहा सूं। चलो, या बात तो ठीक सै। Our new कहूं सूं, वो दिले सिंह आया था। अच्छा, के कह था? वो न्यू कह था, 50 एक हजार रुपये की जरूरत सै। 50,000 दे देंगे, के आंट होगी, ब्याज आओगा, अर ब्याज रुपये देगा तो ठीक सै ना, उसका वो आधा किल्ला कोनी पड़्या गाम का सारे। हाँ। वो ले लेंगे, अर वो तो घणा फायदा में रहेगा, प्लाट भी कट जाएंगे उसमें। जमा रोड पास है फिर वो तो। ना, किम्मे आंट कोनी, तैं कह दिया रे। मैंने कह दी थी, मैं बोली तो थारा भाई घर नै कोनी, अर फिर थोड़ी देर में आ जियो, कोई बात कोनी। तो किम्मे बात कोनी, तू तो कर ले काम, अर मैं दिले सिंह पै जाके आऊं सूं, अर फिर मैं जो बताई ना, भाभी कै जरूर जाके आणा सै। जा आऊंगी, बस ये थान बाहर के ना अड़ंगा गेर आऊं, रोटी पाछे ही खांगी, पहले उड़ै जा आऊं। हाँ, वो क्यों, वो किल्ला मेरे निगाह में, अर अपणा सारा है कती। हाँ, अपणा मिलदा, अपणा तो मौज हो जाएगी, मैं मिलाए पाछे। उसमें तो फसल जमा तकड़ी हो सै, हाइब्रिड है। अरे जिद्दे तो करण लाग रहा सूं मैं, अर रपिये रपिये भाभी मांगे ना तो हाँ भरे, ये किम्मे आंट कोनी, और दे राखे सैं पहली भी, और दे देंगे। कोई बात ना। ठीक सै ना? तो हाँ भरेगी। हाँ, मैं दिले सिंह पै जाके आऊँ सूं। ठीक सै, जा। तू वो काम करके आ, मैं वो काम करके आऊंगा। ठीक सै। जिद बात बनेगी। सारा दिन दिमाग खराब रहा। माँ जी और चार मुझको ला, अच्छे बात करो। हाय, न्यू बैठी सर जाके? माँ, ईब तो आई थी, कति आके बैग ए धरया है। हाँ, बैग तो धरया मन्ने दिखे सै। फिर आके फोन उठा के बैठ गई, ले, घरां मिला दिए। तेरी माँ तै बतलाण लाग गई, फिर तेरी बेबे का आ जाएगा, उस तै बतला लिए, अर फिर बोल मार दिए, माँ भूख लाग गई, खाणा घाल दे। माँ की तो मिस कॉल आ रही है माँ चार। हाँ। पर मैं के पे फोन करूँ थी, मैं तो कपड़े चेंज करण जाऊँ थी अर फिर काम कर लागूँ। काम बेटी कहणे तै कोनी बणे, करणे तै बण्या करे सै। अर तू तो ठावै है बैग अर चल दे सै, अर मेरी खराब माटी हुई रह गल तै। तो माँ काम तो मैं सारा करके ही जाऊँ, अर कोई कोई दिन इसा होवे जिस दिन मन्ने वार हो जाए, एक आधा काम रह जाए, तो आगे तो मैं या गलती भी ना करूँगी। हाय, सारा ए तू कर दिया तो काम तो गल नै रहंदा ए कोनी होगा फिर। तो माँ, मैं तो अपनी ओड़ तै कोई काम ना छोड़ के जाती, अर अगर छोड़ भी जाऊँ ना तो थम मत करया करो, मैं आके कर दिया करूँगी। कहणा आसान सै बेटी, करणा बहुत मुश्किल हो सै। चप्पर चप्पर ला के मीठी मीठी बातां में अर मन्ने बुलाई जा सै, अर बांदी की ज्यों काम करवाई जा सै। छोड़ दे ना तू, इन्ने के करेगी नौकरी का? माँ, किसी बात करण लाग रही है, अर नौकरी छोड़ दूंगी तो क्यूकर घर का खर्चा चालेगा? थारे बेटे की तो इसी किमे कमाई भी कोनी, वे तो खेती हूँ करे हैं। अच्छा, न्यू और स्यान तले दाब दिए, न्यू क्यूकर काम चालेगा? तू कमा के खुआओगी हमने, जद म्हारा पेट भरेगा। क्यों इज्जत का बट्टा लावै है बेटी? माँ, या बात कोनी। अर दुनिया में मैं एकली इसी थोड़ी ना हूँ जो अपणे आदमी के गेला लाग के काम करण लाग रही हूँ। भतेरी इसी है। मैं तो बस नू सोचूं हूँ अक उन पे एकल्या पे बोझ ना पड़े। अच्छा, तो उस कानी तू सोच ले अर वो तेरे कानी सोच लेगा। मर तो आगी ना मेरी, बीच में मैं पिसी जाऊं, कदे खेत में, कदे घेर में, कदे घर आला, और तो और तो कदे कदे माए प्रेस करिए, माए कुर्ते धोइए। शर्म आया कर बेटी, सासू धोरै काम करांदी, अर तेरे वा शर्म सै कोनी। तो माँ, किसी बात करण लाग रही है, कदे अड़ी भीड़ में कह दी होगी प्रेस करिए, आगे तो ना कहूंगी। अर मैं थारे तै कोनी कहती अक थम घर का काम करया करो, माफ कर दिया करूंगी। कोई ना, थोड़ी बहुत मन्ने दिक्कत होगी, मैं सवेरे 4 बजे उठ के सारा काम कर दिया करूंगी। तू तो कोनी कहे, फिर मन्ने दिखे सै ने, अगर पड़ोसी कोई आ जा अर घर में बुहारी नहीं काढ्योड़ी दिखे तो के कहेंगे? हाँ, इतने बहू आ रही स्यातरी, अर तू काम के लाग रही, वो ताने भी मन्ने सुणने पड़े हैं। तन्ने तो कोई बड़वी कह भी कोनी। तो माँ, सबने दिखे या बात तो। हाँ, दिखे सै ने। सवेरे बखत तो उठ के जाऊं, तो कोई ये बात तो कोनी कहवै, अक घर का काम कोनी करती। तन्ने कुण कह था? तेरे ते तो छोरा डरे तो देश डरे सै। एक मैं कह दूं सूं, नकटी हो रही सूं, अर फिर तेरा असर भी के सै कहे का। यो तो माँ थारे बहम हो रहा है, अक मैं थारे बेटे ने डरा के राखूं, बल्कि पहला मन्ने उनते तो परमिशन ली थी काम करण की, जब उनने हाँ भरी जब तो मैं लाग गई हूँ कंपनी में। वो अगर वे नाट देते तो मैं उनते ऊपर होकर थोड़ी ना काम करूँ। या तो मेरे भी जचै सै, खोट तो सारा उसे का है जिद्दे तू सर पर बिठा ली, ना कि यो दिन देखणा पड़ा अर मन्ने। खा ले रोटी, उन कर ले हुई बंदरी वर्गा, ठाए ने। अरे कुर्ते बदल के ना काम करया घेर में। जाओ। देख, इसने तो जबान भी कसूती आण लागी। इसा पां लिकड़े है बाहर ने, के बेरा के के सीख के आंदी होगी, इसे वर्गी और पांदी होंगी उड़े। के बात? आया जब तन्ने उदास देखूं, के बात होगी? बात के होवे थी? थम तो इसी ढाल कहण लाग रहे जणु थमने किसे बात का बेरा ही कोनी। माँ की आदत ने कोनी जाणते थम। आते सी रोगी थी इसी भूंडी ढाल। के बात है, तन्ने सारा बेरा माँ का और माँ का स्वभाव का भी। तो मन्ने तो माँ का सारा बेरा है, पर रोज रोज क्यूकर सुणो? माँ ने भी बेरा, अक सवेरे बखत पे जावे और सांझ ने वार भी हो जावे, बस वे उलाहने देण लागी, काम ना करती, नू ना करती। कोई ना, माँ ने मैं समझा दूंगा, माँ की तू टेंशन ना लिया कर। थम तो समझाण ने रहण दियो, जब थम समझाओगे ना तो नू सोचेगी अक मन्ने ही सिखा दिए थम। तू भी अच्छी बावली है, समझाण भी नाटै भी है और रूस के बैठी है। मैं थारे तै थोड़ी ना रूस रही हूँ। तो? बस माँ की बात मेरे लाग जा है। माँ ने नू देखणा चाहिए अक मैं सुबेरे बखत ते जाऊं, ना तो दुनिया की सासू राजी होवे अक म्हारी बहू काम करण लाग रही है। कोई बात कोनी, जो घर में बड़े बुजुर्ग हो ना, वो कह भी दिया करें, उनकी बात का बुरा नहीं मानना चाहिए कदे भी। ठीक है। ये अपन घर तो आप ही चलाना हक है, आगे का आप ही देखणा है, माँ थोड़ी देखेगी, माँ तो बूढ़ी होली। तो उसमें माँ ने भी तो सोचना चाहिए। अक मैं न्यारी थोड़ी हूँ गांव में, अक जो बाहर काम करे, दुनिया की बहू काम करे है, पर माँ के समझ में ना आती है बात। अपना काम अपना चलेगा, माँ ने कही जाणती, तू माँ की टेंशन ना लिया कर। अच्छा, थम तो अपना काम इस ढाल कहण लाग रहे हो, जणु माँ है ना दूसरे घर की है। पर थारे तै ना कितना ही कह लो, थमने बोलण की सोधी तो है कोनी। माँ ने कहोगे, जब भी माँ के सर पर चढ़ण ने हो जाओगे, माँ के फिर नू हो जागी, अक मन्ने सिखा दिए। थारे तै भी कहण का कोई फायदा कोनी। ठीक सै, कोई बात नहीं। तू अपना रेस्ट कर ले, सारा दिन ड्यूटी पे थी। और अरे रेस्ट तो आते माँ ने दे दिया था। माँ की चार बात सुणते मैं तो पूरी रिलैक्स हो गई थी। ठीक है। रोटी राटी खा ली? कित खाई है रोटी, आगे तो बैठी हूँ, जाऊँ बना के लाऊँ, थारे ती भी बना लाऊँ। ठीक सै, जा खा ले। थम किस टाइम आए खेत में तै? मैं तो आज शाम ने गया ए कोनी। क्यों? खेत में जाणा जी ना करा आज। क्यों, के बात होगी आज? क्यों, के हो था? जब मैं खेत में चले जाऊं, जब तू ड्यूटी पर आवे है, और सवेरे खेत में तो मैं आऊं, जब तू ड्यूटी पर चली जावे है, मिलने कोनी पाते, 2 मिनट बैठ भी कोनी सकते साथ में। अच्छा, चलो, इस आदमी ने मेरी कम से कम आज सोची तो, ना तो मैं तो नू सोचा करती, अक इतना हो ना, इतना घर में पाते कोनी, खेत में चले जाओ। अरे मेरे पे थोड़ी है, खेत वाली जिम्मेदारी पड़ रही है ना, वो भी तो संभालनी जरूरी है। अच्छा, फिर तो नू करा, मैं तैयार हो लूं, बाहर घुमा ल्याओ किते, जब आज खेत में जाते ही कोनी। हाँ, ये शाम का टाइम ने, माँ पूरी पहले भड़क रही है आज तो। तो शाम के टाइम में तू नू एक काम करिए, एक दिन की छुट्टी ले लिए, उस दिन मैं खेत में ले चलूंगा, खेत में हांडेगी तू। अच्छा, मेरा भी खेत में ले आओगे? अपना तो खेत ही कह रहे हैं, और तो के? मेरे तो खेतां का काम ना हो, थमने बेरा ना। तो तेरे पे काम कौन करवाओ है बावली? ठीक है तो फिर जा तू ये रोटी खा ले जा। ले आओ। हाँ, मैं घाल के ल्याऊं तेरे खातर। रहण दो, घर ते कढ़वा के मानोगे के माँ धोरै? जा कर लो तू, थम आराम। खा ले। सावित्री। ओ, साढ़े सुत्ती। सावित्री। हे नीता, आज। हाँ, राम राम, राम राम। के बात, आसंग उसंग कोनी की? ना, ये काम करके ना लेटी थी, बस उन्हीं आँख सी लाग गई। हार गई। ए, या भी ठीक है सै। काम के थोड़ा ही हो जा सै। हाण गेल पाण हो सै बेबे। फिर या बात तो सही, सारी उमर धंधा ही पिट्या सै। इब आराम करण के दिन थे, अर इब भी काम के लागी रह सै। आए नीता, वो बहू तो ड्यूटी पे चली जा है, घरां थोड़ा बहुत रह सै बेबे, उसने मैं सरका ल्यूं। सरका के ले, सारा ही काम करे सै, बहू का तो नाम ए नाम सै घर में बस। काम करण की तो तू रह रही सै बस। ना अनीता, न्यू किस तरह बोले सै, 4 बजे उठे सै बहू अर सारा काम करके जी जा सै। साची बूझे तो चम्मच भी जूठी कोन छोड़ के जा। अरे गैल तो वाए बात सै, मैं लागी रहो तो भाई लागी रहो, अर ना करूँ तो कोई न्यू भी कहणिया कोन, तन्ने काम कोन करया। हाँ, चल ले, अच्छी बात सै, काम करे सै। फिर मैं तो न्यू कहूँ सूं, नौकरी नाकरी कितनी बड़ी पोस्ट पर लाग रही सै इसी या। और दूसरी बात, हाँ। के लुगाइयां की कमाई खाओ बावली, सारे जिक्रे चालै सै। अक फलाणा का छोरा देख, छोरा तो नौकरी ना लाग रहा और बहू की कमाई खाण लाग रही सै। ताऊ की इतनी इज्जत गाम में, और ये बहू खातर बेइज्जती हो रही है थारी। मैं बहू ने ये बात कही थी। फिर, अच्छा। बहू ने मेरे ताई इसी सुथरी बात समझाई, न्यू बोली माँ, चाहे माणस कमाओ और चाहे लुगाई कमाओ, अपणा घर का काम चालणा चाहिए। तेरे बेटा ने नौकरी कोनी मिली, बोले मन्ने मिलगी। घर का काम की खातर तो दुख ना पाइए माँ, मैं आपे कर लूंगी। फिर मैं बहू ने के कहूँ, देख काम भी करे और बेचारी पीसे भी ले आवे सै। हाँ, ये उसके भी तो जी होगा। और मैं उसे दुखी रखण लाग जांगी, तो उसकी आत्मा कोन रोवेगी? ना, ना, फिर? दुखी क्यों रखे? मैं के तन्ने न्यू कहूँ तू दुखी रख। म्हारे भी बाबू नौकरी करया करदी ना बाहर, उड़े किसे तै बात करया करदी, और उसके गेल काकर काढ गई, दो बालकां ने छोड़ गई गेल ने, रोई जाओ इब उसके जी जीवासे ने, और बेइज्जती होगी वा न्यारी। आए, दो बालकां ने छोड़ गई, जमा ए शर्म कोन थी के उसके? वा बेबे खानदान का घर की कोन थी, वा थी कुड़कटा डंगा लिया, मैं बता दूं, म्हारी बहू सै खानदान घर की। तू बावली हो रही सै के? उसका बाप की गाम में उड़े इतनी इज्जत सै, सब चौधरी साहब कह के बोले हैं, पंचायत के फैसले करे सै। और वा बात सै, जब बाहर पां लिकड़ जा ना, तो बेरा ना पट्या करे सै, हवा लाग जा सै बाहर की। बेबे, इब ताई तो देख बहू राजा सै, राव सै। अर ये बात तू कह सै ने तो ठीक कह सै, लुगाई का गुद्दी पाछे मत हो सै, स्याणे कहा करें, बुढ़ले कोन कहा करदे। तो या बात सच्ची सै, म्हारे भी उसने बहू ने कोई न्यू कोन कहा था, अड़सी खड़ी सै। मन्ने को जचाए कोनी थी किसे का भी बावली, अर इसा मुंह काला करवा दिया, तो मुंह खानदाना का। यो काम जे म्हारे लिकड़ जे तो हम तो माँ बेटा जिउंदे मर जावां बेबे। ये जगह जगह हो रही सै ये बात, तो के बात करे सै तू? ठीक कह सै बेबे, ये बात। ये भी मैं घणे कांड सुन लिए सै। इनमें पीसे का घमंड हो जाएगा। पीसे का पूछे ही मत ना, कमाण लाग जाती तो माणस ने माणस जाण दे कोनी। ठीक कह सै, यो तो आदमी इसा हो है, जो लाख कमा के ल्याओ, चाहे 2 लाख कमा के ल्याओ, आके लुगाई देगा। अर लुगाई चाहे 50,000 की नौकरी कर दो, तो भी शान दिखाओगी बेबे। शान है, डिठोरा ही कोना, उड़ा गाड़ी में घाल लिया। बोली, कमा के ल्याऊं सूं। कहो तो बेबे मार ली भी थी, फिर हम तो नाट गए। काम कर घरां अर मौज तै रह, पढ़ रही तो बतेरी सै, फिर हमने पसंद कोनी नौकरी करवाणा। ए नीता, पसंद तो मेरे भी कोनी बेबे, फिर को छोरा मानन अर को बहू मानन। मेरे तो धंधा पीटना दिख रखा जिंदगी में, पिटी जाऊंगी बेबे, जीऊंगी इतने। कोई सुने उसने कहा करे। क्यों है बेबे, छोरा कोन माने तेरी? और तू न्यू बता, इब्बे तो तू धंधा पीटण लाग रही पूरा, तेरी इब्बे घर में ना चाले, और टूट के खाट पे बैठ गई, जब फिर कौन मानेगा तेरी? मेरी भगवान मानेगा, और कौन मानेगा? ये बालकां ने कहूँ तो ना ही कहा मानत, मेरा जोर सै के इसमें, न्यू बता तू। कहने में मेरे वर्गी नकटी लुगाई कोनी होगी, मैं सारी ढालां बाजे बजा लिए। फिर बहू का दिमाग तळा आवे कोनी या बात, भाई माँ तन के कहण लाग रही सै, बेटी अपने खाण नाण ने कोनी के जमा, जमा तो हथेली भी कोन टिक रही, खेत तो कमाओ छोरा। सही बात। पाड़न लाग रहा। हाँ। तो तू न्यू बता, हाँ। या बहू नौकरी ना लागी थी, जिद के रोटी कोन खाया करते था? सारी चीज खाया करते, बात तेली सने, या मेरे दिमाग में एक एक बात बैठ गई। सवेरे नहाना, धोना, सिंगरना, अच्छी उड़े पंखा तले बैठी रहेगी, बत्ते मारेगी, आके फिर बीसां फोन आओगे, हाय दीदी, हाय दीदी, न्यू करेगी वा न्यारी। यो बोलना भी सुथरा कोन लागे, मन तो साची करे। बोलना, और उड़ा उनका बीच में जाके बैठा सै, उड़े तो वो छोरे बैठे रहे, उड़े ये बैठी रहे सै। शर्म तो कोनी। हाँ। कि गवां को क्यूकर बेबे, मैं तो देख ले, सोच ले, मैं तो तेरी भलाई की कहूँ हूँ, बावली। बताऊं के तेरे जेठ होंदा ने तो मेरी सारी साधना है। अरे एक ना मानना तो दूसरी बात मानना है। फिर तो बालकां ने भी घणी कह दूंगी तो तड़का न्यू कह देंगे, माँ ने म्हारा ढूंढ खो दिया, या बात कदे सच्ची बन जाए। तसल्ली ना होया करे सै। और दूसरी बात, तू सै बड्डी घर में ही भी, तड़का तेरे मेरे बरगे तन्ने कहेंगे, बालकां ने कोई कोन कह। मैं तो बेबे बड्डी कोनी, छोटी होगी, क्यों उनकी माननी पड़े सै? तो बड्डी बन के रवा ने, क्या खातर चुप बैठी सै तू? चलदी हो जद बण्या करे बड्डी बेबे, बड्डे पहाड़ घणे सै, सड़कां बिच दे हांडे सै, उनकी जगह मैं ला दी। तू तो बावली और शाम नु आओगी ना जिद मानेंगे बालक, ठीक सै? कोशिश तो करूंगी बेबे, मान के तो ठीक सै, और के करूं तो मैं? मुंह ना मुंह बना के ना बैठ्या करे, हैं? न्यू डिठोरा तो रह इब्बे तो। साबा दिन तो उनका काम लागी रहे, और काम का हाथ ना लगाया करे। तन्ने के करना सै? अरे कोनी जांदी काम के तो मैं, काम वो सारा फूक के जा सै, मैं कहण जोगी भी कोनी। ओढ़ा क्या का ल्यूं मैं, इब न्यू बता तू, वा बतावै नै। ओढ़ा? हाँ। कसम कोनी न्यू को, मेरी तो बांध के सिर पड़ जाइए सवेरे ड्यूटी पर जाण लाग जब। और इस तै फालतू तो मैं के बताऊं? लाख जी आई हुई करण बावली। हैं? फेर बेरा पाटेगा, तन्ने छोड़ के जा सै कोनी। हाँ। जिद बेरा पाटेगा, तू बहू बेटा बोझ बण लाग रही सै। हाँ, मन्ने चाहवै सै चाहवै सै कोनी। सही कह, सही बात। हैं? और मैं तो इब चालूं बेबे, काम पड़्या सै। चाह बनावां या ना? चाह चू कोनी पीऊं। कई बार पहली रोटी कोनी खाई सै मन्ने। छोरा खेत में जा रहा है, बहू ड्यूटी में जा रही है, आप ही। हाँ, तो छोरा तो लागे रह बेचारा, माटी गेल माटी होया। सोच लिए या बात ने। सही कह बाणे। देख, मेरे में इतनी बुद्धि कोनी यार, मेरे तो छोटी उम्र की सै, अर के सुथरी सुथरी बात समझा के जा सै करना। राम राम चाचा। राम राम मनदीप। और लिया के गाड़ी? और के, और लिया आया, या तो तन्ने बेरा ए प्रसंग है, छोरा राखै सै, और या एक मिल गई 3 एक लाख में। तो इसका क्या करेगा जब घर में, गाड़ी तो बहुत हो है। अरे मिले थी 5 लाख रुपए की गाड़ी सै, 3 लाख रुपए मिल गई, मैं ले ली। और ये तो चला ले ना, बेच देंगे कदी। तू भी चाचा किम किम कबाड़े राखी जा है। बेटा कबाड़े के करूं था, रुपये दे रखे थे। और न्यू बोल्या, 6 महीने में दे दूंगा, 6 साल हो गए, देण का नाम में को लेता ने। फिर मैं तो या गाड़ी ले आया, अपने रुपये भी लिकड़ गे और जचेगी तो बेच देंगे। बेटा ब्याज तो मरेगा, फिर समोलिया की तो बिकेगी, और ना समोलिया बिकेगी तो खेत में रगड़ूंगा, कदे भैणी ले जा, कदे किते ले जा अपनी। तू भी चाचा रुपया छोड़े कोनी है। अच्छा रे, एक बात बता भाई, बहुत मेहनत तै कमाए जा सै, भी सुनो है कमाई सै यार, न्यू किस तरह छोड़ दूं? ना, चलो ठीक सै। मैं भी तेरे तै काम आया था, मन्ने भी 70,000 रुपये चाहिए। काम आ था रुपये? हाँ, ले ले रुपया ने, कद ना करी। के मैं खाद बीज लाऊंगा, बाड़ी बोवांगे। और के बिजली का बिल आ रहा है, मेरे तो बेरा नी मीटर में के दिक्कत है। रुपये 10,000 बिजली का बिल आ रहा है, बता। 10,000? हाँ। अरे इतना बिल थोड़ी आया करे सै, के चलाओ सा? आज जाके आऊंगा बिजली विभाग में, पूछूंगा के दिक्कत सै, अगर रुपये भी रहूंगा। बिजली बोर्ड में जाना बेटा, तो उड़ै राकेश नाम का छोरा चश्मा लगाई पाओगा, उसने न्यू कह दिए, मैं चंद्रपाल का भतीजा सूं, बस। कि रुपया में भी छूट कर जाएगा थोड़ी बहुत। हाँ, पलंटी पलंटी सारी घटाओगा तू, बस नाम ले दिए, अपना आप काम कर देगा। हाँ, मीटर वाला काम तो करवा दे फिर मेरा। और मीटर वाला हो जाएगा, एक बंदा और सै, वो जा रहा है थोड़ा चंडीगढ़, एक दो दिन में आ जा सै, फिर इसा काम करवा दूंगा। 500 रुपया तो ऊपर आवे कोनी का बिल, देख ले मेरे, 500-600 रुपया तो बिल ऊपर कोनी आंदा, वो भी 2 महीने का। या तो मौज कर देगा तू। अरे तो चिंता क्यों करे, तन्ने पहली जिक्रा कोनी करया, यो काम तो मैं पहली करवा दूं। अरे मन की मेरा पिए फिर। रुपये ले देने तो थे एक ताई, मैं जहाँ था गोज मंगा लेके दूं और किसे ने, फिर कोई ना, तू ले जा ले। मैं एक तो खड़ाला के हो रहे हैं घणे रुपये। तन्नू है, मैं ये फसल बेचूंगा ना जब कर दूंगा तेरी ओड़ सोड़। कोई बात कोनी बेटा, तै के दूर सै दे दिए हो जिद, मैं गेड़ा हूँ सुधारे, और जरूरत पड़े तो और ले जाइए। अरे रुपया खातर क्या खातर ना दीदा रहा बावला। ना चाचा, एक बात बताऊं? मेरा बाप मेरे 70 ने म्हारी इतनी सहायता करी है। एक बात बता, घर का आदमी काम नहीं आओगा तो कौन आओगा रे? हैं, मेरा भाई तो कोनी आज इस दुनिया में, फिर मैं तेरा काम नहीं आऊंगा तो फिर के फायदा मेरा? अरे भगवान की दात सब क्या की मौज सै। म्हारे तो सारी रिश्तेदारियां ने मुंह मोड़ लिए है, लेकिन एक तन्ने ही मेरा साथ दिया। अरे भाई, न्यू कहा करे सै, अपना मारे छाम गेर, अपने काम आ करे सै, दूसरे तो दूसरे होया करे सै। ठीक सै ना? ठीक सै चाचा। हाँ। तो मेरा लायक भी कोई काम हो ना तो बता दियो, कोई दिक्कत कोनी। अरे बता दे, तै के दूसरा सै। और मन्ने तो प्रदीप तै भी अच्छा लग गया तू। ठीक सै ना? ठीक सै चाचा। फिर मेरे थोड़ी सी एक बात कोनी बेटा जचदी। के? तो बहू नौकरी करे ना, यो यार, कोई की के करा चाचा, मैं अपना खेती कर लियूं। अरे और वो अपना खेती तो कर ले सै, एक बात तो म्हारे भी तो बहू सै, हैं? और सब के मौज सै, हम के नौकरी करवावां सां। भाई, या बात माड़ी ठीक कोनी लगी मन्ने, और तो देख ली थारी मर्जी भाई, मैं तो तेरी माँ ने भी कह के आया था। ठीक सै चाचा, हैं? ठीक सै कर लिए यार, और कहीं की जरूरत पड़े शर्मा ना करे, बता दिए। ठीक सै। ठीक सै, मैं भी काम जाके आऊँ। ये तो सविता, के बात है? राम राम जीजी। राम राम। घणे दिनां में देखी, आज छुट्टी थी के तेरी? ना, छुट्टी तो कोनी थी, इब आई ए थी। आज है ना, जल्दी ए छुट्टी होगी थी, काम कम था। मैं भी सोचूं, इब तो कई दिन हो गए, फेटती ए कोनी। मखा ले आणा ए बंद कर दिया होगा कुएं पे तै। ना जीजी, कुएं पे आए बिना के सरे है और पाणी बिना के काम चाले है। आऊं तो हूँ, पर वारी आया करूँ ड्यूटी पे तै आके। अच्छा है, तेरे भी जी नरासे हो रहे हैं, पहले बाहर करके आवे है अर फिर आंदे घर का धंधा फूके है। ना ना जीजी, रासे क्यों हैं? अर मैं तो ना अपने आप ना खुशकिस्मत समझूं, अक ले मेरे लोगां गेला हाथ बंटवाण लाग रही हूँ काम में। सारे शौक भी पूरे हो जाए हैं, कमाई की कमाई हो जाए है। या बात तो तू ठीक कह है। अर एक म्हारले ने देख ले, कती भी नी करण देता मने। मने कही थी, मखा ले वा भी करे है, मनदीप की बहू भी, अर मैं भी इतनी पढ़ी लिखी हूँ, मखा ले मैं भी लाग जाऊं किते। न्यू कह, ना ना, हम लुगाई की कमाई खावांगे। बस या ही तो फर्क है लोगां की सोच में। अर तेरा देवर तो इस मामले में बहुत अच्छा है, अक ऊकी या सोच कोनी, बल्कि उन्ने तो खुद बात करवाई थी मेरी नौकरी की। देखिए कितने बढ़िया। अर अच्छी बात है, मैं तन्ने कहूँ सपोर्ट करना चाहिए अपने लाइफ पार्टनर ती पूरा पूरा, अर इतनी तो देणी चाहिए छूट, अक बराबर में वा भी काम कर सके। और के, our new देखणा चाहिए, अक कमाई तो घर में आवे है, हम कोई बाहर थोड़ी ना गेर के आवांगे। वा ए बात मैं कहूँ थी, मखा कुछ तो खर्चा रसोई का तो लिकड़े है आराम तै, दो पीसे आवे हैं। अर मैं तो जीजी नू कहूँ थी, अक थम थारे सासू ससुर ने समझा कोनी सकते हैं? वे ब्याज पे हमने रुपये तो दे दे हैं, पर ना तेरे सुसरे की म्हारे किल्ले पे नजर है, बेरा है मने। आए उनने मैं के समझाऊं, वे खुद इतने बड़े बूढ़े रहे, उनके बीच में मैं बोलती आच्छी लागूंगी, नू बता तू। क्यों जीजी, रासर की बात तो कही जागी, वो तो चाहे बड्डा कह दो और चाहे छोटा कह दो, उसमें उम्र थोड़ी देखी जागी। बात तो तू ठीक कह है, राह की तो बात सभे कह दिया करे, पर मेरी घर में कोई चालण देता हो जब तो मैं कहूँ भी। या बात भी ठीक है, तेरी कौन सुणे था? तेरा सुसरा तो अपणे तै बड्डा किसे ने समझता ए कोन्या गाम में। अर मन्ने ये बात पसंद कोनी। मन्ने तो थारा देवर 10 बार समझा लिया, अक मत लिया करो उन पर रुपये, ब्याज पर रुपये दे है, अर दुनिया बैठी है ब्याज पर रुपये देण खातर, के यो ही न्यारा है। बस इब के समझाऊं। अर घर कुणबे की सब शर्म कर ले, पर तेरा सुसरा ना करे। ना करते बेबे, मैं तो खुद ए कहूँ हूँ, और मैं तो खुद ए दुखी हूँ इन हरकतां तै, मन्ने तो खुद ए ना पसंद ये। यार क्यां खातर करे, के कमी है बता घर में? क्यों किसे के ब्याज पे लेर, के बेरा किस मजबूरी में उनने ले लिए, तो उनकी जमीन थोड़ी ना हड़पेगा इब। अर नुए घर में मेरी सासू ना सांस लेण देती बेबे, मेरी तो बोलती पाटती कोना, ना मेरी सुणते कोई। कोई बात ना, तो इस बात ना में तो सुणते तो क्यों। अर मेरा तो ना उड़े जड़े मैं लाग रही हूँ ऑफिस में, उड़े एक की और जगह खाली थी, पर तो लागण तो कोनी दे तन्ने, ना तो तेरी ये बात कर ल्यूं। अर तू अच्छी पढ़ भी रही है। फिर तू बात तो कर ले वे, कोन्या जाण दे ये कती भी, और ना मेरी सासू जाण दे मने। या ही तो बात है। फिर एक फ्रेंड है मेरी, उसने ही लगवाऊंगी। ठीक सै, फिर उसने लगवा दे, कोई तो लग गएगी। ये के करण लाग रही सै? ए माँ, ये इनका थोड़ी हवा लगाई थी, ये खराब हो जाए गंठे ना, हाँ। ल्या रखे थे। तो सस्ते थे, ले लिए, कट्ठे लिया कर गंठे गंठे, रोज थोड़ी लिया कर। जाए तो मखा कदे खराब ना हो जा, फिर थोड़े सुखा कर नहीं धर दी टूट। चलो, यो काम तो ठीक करया। हाँ। मैं नू कहूँ थी, दो कप चाह बना ल्या, सिर में दर्द हो रहा, आज तो चाह आली जमा ए रसाई कोनी बैठी मेरे। कोई ना माँ, चाह तो मैं ही बना दूंगी। अर मैं नू कहूँ थी, मखा मैं 5-7 दिन घरां जा आऊंगी। घरां? पीहर का लोभ ना करया करे, इब यो सै तेरा घर। लोभ क्यों होता माँ इसमें? घर का लारसा तो सब नै आवे है, अर मन्ने जाए भी 1 साल हो गए। तो 1 साल हो गया तो के बात होगी? Our new बता, रोज चली जागी तो कौन से थारे घर के रोज बैग भर के दे देंगे तने? माँ, बैग भरण वाली कौन सी बात थी? जिसा उनका ब्योंत है, उसा तो वे देवे ही हैं। अच्छा, ब्योंत सै, फिर खर्चा लगाण की कोई जरूरत कोनी। और दूसरी बात, आड़े काम कौन करेगा तू चली जागी तो? मेरे पे कोनी बणा इतना धंधा। काम तो माँ मैं कर ही दूँ, मैं तो 2-4 दिन कहूँ थी बस। 2-4 दिन घणे हो जा मेरे खातर, ठीक सै? तने मिल के आणा है तो दिन दिन में चली जाइए, काम करके छोरा मिला लिया होगा, घणा लारसा ना रख्या कर। एक रात तो रुक के आती माँ। जब मैंने कह दी ना एक रात रुक के आती, इसा ए तो 1 घंटा बतलाई, अर इसा ए तू रात भर रुक के बतलाई। बता, के ल्याओगी न्यारा ए? ल्याणा तो कुछ ना था, मेरी माँ ने भी घणे दिन हो गए कहती ना, अक आ जा, घणे दिन हो गए, मेरी भी आसंग सी कोन्या। आसंग ने तो दवाई ले ठीक होगी, हैं? और फोन पर बतला लेना, न्यू हो जाए, इब तो जणो धोरे बैठी बात करण लाग रही सै, सारी बात हो जा फोना पे, जाणा भी जरूरी कोनी हो तो। चल ठीक है माँ, थम कहो तो टाल मारूंगी। और के? मैं चाय बना दूँ। वो मेरी काकी आई थी, मैं नू कहूँ थी भतेरी। के कहूँ थी? नू कहूँ थी थारे ते काम था, फिर मैं तो कहूँ थी मखा बैठ जो। मेरे ते काम था? हाँ। के कहूँ थी, जरूरी काम तो ना था किमे? नू ए कहूँ थी किमे घणा जरूरी काम था, आवे तो बताइए मने। फिर तो एक बार उससे धोरे जाके आऊं, कदे किमे पीसे धेले खातर आई हो ना, तसल्ली कोन्या। के उसने देणे दाणे है के माँ? हाँ, देणे सै पीसे तो, जो लेओगी तो दे देगा, वो तो तेरे सुसरे का काम सै, तू बीच में ना टोक्या कर। ना, मैं तो पूछूं थी माँ, मखा वा घणे तकाजे में थी अर फिर बैठी भी कोन्या, मैं तो नू कहूँ थी बैठ जा इतना। कोई बात ना, कह तो दी होगी मेरी सासू आ जाएगी, फिर आ जाइए चाहिए। हाँ, मैंने नू ए कही थी, मखा मेरी सासू इब आ जा थोड़ी बार में। आड़े जा रही है, फिर आ जियो। अच्छा। जब आ जाएगी फिर थोड़ी देर की कह के जा रही है। कोई बात ना, फिर तू चाय बना दे, पहले चाय पीऊंगी। तेरा सुसरा भी बाट देखे चाय की। बनाऊं। अरे पहले आलू छोटे छोटे उबाल के इनकी सब्जी बनाइए, खराब ना करिए, वे बड्डे तो पाछे देख लेंगे। माँ, थारे भी गोड्डा का दर्द बढ़ जा ना, जब बताओ, पहला ना बता सकते, थारा बेटा दवाई दवा ल्यावे। बेटी, तब के सुण सैल गई, तू तड़के ही लिकड़ जा है। बेटा खेत में तो आवे, नहा धो के रो, उल्टा खेत में चले जा से। तो माँ, घर में तो आवा है, हाँ, सांझ ने चल नू लगा ले, बाहर सवेर हो भी जा, पर आवा तो घर में है, फिर बता दे। ये बता दी, पढ़ ले काई सै डॉक्टर तो। कोई ना, थारा बेटा आ जाएगा ना, कह देंगे, दवाई दवा ल्यांगे, काम तो होता रहेगा, थारे तो जरूरी काम थोड़ी है। हे भगवान, ठीक कही थी किसे ने, भाई बेटे भी भगवान के हो गए। या कहोगी जद बेटा दवाई ल्याके दे, बेटा ने माँ को दिखे। ठीक से बेटा, तेरी चाल कह दिए। हमने तो बेरा ना, खेत के काम में इसे उलझे रहे हैं। उनने तो मेरी हारी बीमारी ना दिखती कदे। कितने कह लो ना कदे सुख। हाय बेटी, मेरी माना ते नौकरी छोड़ दे, सारा क्लेश मिटे से। माँ, थम तो इसी ढाल कहन लाग रहे हो, जणु मेरी नौकरी छोड़े तो तुम ठीक हो जाओगे। ए बेटी, तू घर आ रह जा ना, तो मैं ठीक क्यों कोनी हो जाऊं? सारा तो घर का तू काम करेगी, मन्ने मिल जाएगा आराम। ये ले ठीक होई पड़ी सूं मैं। माँ, अरे माँ, तू सरण यार रट पकड़ी रखे है। आ गया के तू? आ गया। अरे थारे भी मेरे विचार में कान मेरे मायर है, माँ के बोलेगी, के तमने उल्टी कहनी से। तो तू ये के रट पकड़ रही है? नौकरी छोड़ दे, नौकरी छोड़ दे। अरे माँ, घर घणा तो मैं बतेरा बैठा। घर के काम का तो हूँ बहाना हो रहा है, घर का काम तो मैं सारा करके ही जाऊँ, हाय। आके भी करूँ। इब तो नालायक पड़ी रहूं मैं। अरे चाय बना के दे दे सब देसी, कोई रोटी टुक्का ताता खा ल्यूं, सीले टूक खाने पड़े से मन्ने। तू तो वही करी जा, सारा काम करना रे, तेरी सेवा भी करना लाग रही। तम कहना के चाहो सो, मैं बावली सूं, हैं, वो बकी जाओ सो। ठीक है, किम बात कोई। और मन तो फद्दू बना ली था दोनों लाग के, हैं। चंद्रपाल भाई 70,000 रुपया। एक फुहारा का सेट और लेवांगे। पुराना हो रहा है, उसमें हिसाब पानी लग गया। ठीक से। तो फूटे ना पाइप। ठीक से बेटा, ये तो ठीक से, तेरे काका बहुत सारा लाओ सा पड़े। जरूरत पड़े पर थम काका पर रुपए तो लियाओ हो, कदे काका गेल बैठ के हिसाब भी करया कितने क रुपए बने हैं। ए बेटी, के बात कह से तू? वो के पराया थोड़ा ऐसा है, अपना समझ के सारा लांदा होगा। और वो जो भी चीज लेके आओ, आप लिखवा के आओ, हाँ। सही बात कह से। हाँ तो माँ नू लिखवा के ल्याओ, पर नू तो माँ बेरा होना चाहिए कितने क रुपए देने हैं। नू तो कल ना वो 20 लाख करे पाओगा, कड़े तो देवांगे, कर्जा तो अपने सर होवे है। 5,20,000 है। तो फिर 5 लाख कोई थोड़े होवे, और उनने घाट ना लाइयो थम, बतेरे स्याणे हैं। ब्याज पर रुपए दे दे के ने अपने किले के बराबर वो किला था ना, वो भी ले लिया उनने। देख, किसी बात करे सर, वो ऐसे तो उनने मार जिले सिंह ने रुपये कोन दिए। हाँ, तो फिर के करे, ना दिए तो अगला लेगा, ऐसा कौन था चाचा बेटी, और ना ते चाची सी कंडा में समानी है से। माँ, थमने अच्छे लागे, पर मैं जानू, ये बिना लोभ के किसी की कटी आंगली पे भी ना मूते। थमने इनमें कमी है ना दिखती। हाय, तू का लाएड़ी बता, तन्ने के बेरा खानदान कर किसा कार व्यवहार से म्हारा। माँ, बाहर तो आऊं जाऊं, सबके मुंह ते तो सुनू हूँ, कोई ना बड़ाई करता इनकी। ठीक से। आपसे नहीं बिना काम लड़ाई मार। और अपनी और बात तेरा काम कर ले जा। मैं तो कर लूंगी काम, पर मैं तो सही है सलाह दे हूँ। ले, ये रुपये ठा के धर दी भीतर। जा। फिर कद जाओगे? ये ले आओगा कोई तड़के ले से। सही बात कह से। दे बेटा, बिना मांगे दे दे से, बहुत सोचा है। जानी वही से। वही बात कर, या भी सही कव है, या कि गलत कव है। बिना मांगे के कोई मुँह दे दे, अपने लोभ में दे। बाकी नू है, अपना के ब्याज लेगा, नू फ्री थोड़ी दे रहा, रुपया अपना तक। ब्याज तो लेगा, फिर नू टाइम पर दे दे से रे, वो अपना हो बेटा। हाँ, या बात नौकर ब्याज न कोन मिले, पैसा लिहाज न मिले से। अपना अपना से। आपने बुलाया सर? हाँ जी, बैठो। आपके लिए एक सरप्राइज है। सरप्राइज? वो भी मेरे लिए? हाँ। क्या? अपनी कंपनी पहले नंबर पर आई पूरे इंडिया में। अच्छा, ये तो बहुत खुशी की बात है sir, congratulation. Thank you, लेकिन इस कांग्रेचुलेशन की हकदार आप हो। नहीं नहीं सर, आप कैसी बातें कर रहे हो? ये सब तो आपकी मेहनत का फल है। नहीं नहीं, आपकी ज्यादा मेहनत है इसमें। ये तो सर आपको लगता है, पर बाकी मैं बहुत खुश हूँ कि हमारी कंपनी पहले नंबर पे आ गई। और आपका प्रमोशन भी हो गया। प्रमोशन हो गया? और आप ऐसे ही काम अच्छे से करते रहो और ज्यादा बड़ा प्रमोशन हो जाओ आपका। Thank you sir, आज मैं बहुत खुश हूँ, आपको बता नहीं सकती। ये तो बहुत खुशी की बात है। ठीक है। मैं मेरे हस्बैंड को बताऊंगी ना, वो तो बहुत खुश हो जाएंगे। ठीक है, वो पीछे शोरूम वाला देख लिया था काम? हाँ जी सर, सारा देख लिया था। और आप बिल्कुल भी चिंता मत करो, आप सब मेरे ऊपर छोड़ दो, मैं सब संभाल लूंगी। अब आपकी जिम्मेदारी है जी, हम तो आप पर छोड़ रहे थे जिम्मेदारी अब भी। अगर आपने मेरे को इस लायक समझा ना, तो मैं आपका भरोसा ऐसे ही कायम रखूंगी। ठीक है, तो कर लो काम। Thank you sir. ठीक। प्रदीप, अरे या चालती कोनी मोटर, के हो गया इसका? कोई बात नहीं, तो चल जाएगी। चल जाएगी? मन्नै को था, घणे दिन हो गए हैं। क्यां नै? मनदीप होर नै। अर लंबा हिसाब माड़ा हो है। या तो किकर आला किल्ला ले ले अपणा, अर नहीं तो पीसे मांगो। अरे मैं भी या बाट देखूं सूं, रपिये रपिये तो उन तो बणा कोनी, वो किल्ला ही लेणा पड़ेगा। यो ही ले लिए। यो ही लेऊंगा। अरे रपिये दे क्यां खातर राखे सैं, उसे खातर तो दे राखे सैं। अर मांगे जिद्दे दे दूं, क्यों उतरने तो आए थे नहीं। अर किल्ला अपणा पाछै। एक बात बताऊं के, वो किल्ला ले पाछै अपणे काबू आ जाएंगे, क्योंकि वो किल्ला ही इनका आखिरी। अर अपणा वार अर इस किल्ले का वार एक ए है। Our you ले पाछै इनके बीच आले किल्ले खराब मट्टी कर देंगे आपां। अरे वो तो मैं कर रह्या सूं, जिद्दे तो रपिये देण लाग रह्या सूं, मांगे उतने पकड़ाए दूं सूं, और मन्नै के बेरा कोनी, इसे ताक में सूं मैं। बाबू, बाकी न्यू कहा करें, जो काम करणा हो ना, वो गदड़ देणी कर देणा चाहिए। घणा टेम लाग्योड़ा माड़ा सै, क्योंकि दिन भर दिन भर लोग स्याणे होंदे जाण लाग रहे हैं, अर उनकी स्याणपत का आपां नै शिकार कोनी होणा। या बात तो बेटा ठीक कहे तू, मैं भी या सोचण लाग रह्या था, बस तन्नै या बात कह दी, मेरे मन में आ रही थी। तो लोहा गरम है। हाँ, हाँ, चोट मार देंगे, चिंता ना करे तू, तू न्यू सोच ले किल्ला अपणा ए सै। क्यों, रपिये तो ल्याऊंगे कड़े तै। एक बात और बताऊं के, 5 दिन के बाद 10 दिन खातर तहसील बंद है। अच्छा। तो उसतै पहलां यो काम हो जाणा चाहिए। अर तो फिर देर क्यां खातर करां, आज ए जा सूं मैं, आज ए तोड़ कर दूंगा। या बढ़िया काम हो जाएगा। और? जे आज उड़ै नहीं जाया जागा, तो तड़कै ले जाएं पकड़ के इनकी गुद्दी। और हाँ, ये 5 दिन तो पड़े सैं, अब 5 दिन में अपणा नाम करा लेंगे। ठीक सै, मैं जा सूं, तू चिंता ना करे। ठीक सै, तू घर का काम कर ले, देख ले। बाकी हिसाब पै जूत ना हो जाइए। ना, बावळा हूँ मैं। लाख 50 हजार दे दी, बाकी किल्ला लेणा बाबू आपां नै। मैं न्यू कह दूंगा, और सही है ना, तो और ले लो थोड़े बहुत। अर किल्ला नाम कराओ, सारे रुपये तो बणे कोनी। कै साल का हिसाब हो रह्या है, कितने रुपये कड़े तै ल्याऊंगे? तावळे आ जियो, मेरे ला सुसराण की कहो, हाँ, श्याम नै। हाँ, आ जाऊंगा मैं, पहले हिसाब तो कर आऊं। अरे न्यू कहूं थी, वो तेरी बन्नो नै दो चार दिन की छुट्टी मंगवा ले नै। के करेगी? के करे? तेरे मामा जाया हूँ, मन्नै तो जमा बांध के बिठा दी तमी। तो तन्नै कौन नाटा, मैं जाया ना। घर का काम मैं कर लूंगा। नाटो भी कोनी अर जाण भी कोनी द्यो। मन्नै के दिखै कोनी हो, सारा पसरिया पसरिया मन्नै ही पाओगा बेटा। कोई बात कोनी, 2 दिन की बात सै, 2 दिन में तो उल्टी आ जाएगी, इतना मैं करवा दूंगा काम तो। जाई जो 2 दिन क्यों, इसार भी जा आऊंगी सेती, फिर वह न्यू कहेंगे भतीजो रे, बुआ म्हारै कोनी आई, के बेरा हफ्ता भी लाग जाए भाई। कोई ना माँ, फिर जाई तो एक हफ्ता है। अरे ठीक सै बेटा, चली जांगी, फिर गैल तो फोन करके न्यू कारा ना मचाइयो, आ जा माँ, आ जा माँ, लागे रहो कदे। ठीक सै माँ। ठीक के तेरा जी भी कोनी लागा। भाभी राम राम। राम राम स्याणा, राम राम। हाँ भाभी। हाँ। एक बात बता। हाँ। नू बैठी के काम चाल लगा? तो छापे तो न्यू कहता, आराम करया कर, राम के नाम लिया कर। अरे किसी बात का छोरा गए तो तन्ने भी डर लागण लग गया कि? अरे वा बात कोनी कहंदा, मैं तो रुपया आली बात कहूँ सूं, कै साल हो गए, किमे हिसाब किताब करोगे कि ना? मैं तो हार के आया सूं, मैं आप तो कहें कोनी। काका, ये सीजन में पक्का करते हैं जरा हिसाब। भाई, ये सीजन कई जा लिए, देखो, हाँ। कई दिन हो लिए, रुपये बणे है ना, तो ठीक सै, ना वो किल्ला कोनी मेरा सारा आला, वो नाम करा दियो, और किमी बनेंगे तो वो दे दूंगा। चंद्रपाल, किसी बात करो सो तमी। तो बात और के करूं, कितने दिन दूं, मेरे भी घर सै। तो किल्ला ताई बात करण लग गया। तो और के करूं, रुपये तो आने चाहिए। के बात होगी? के बात की बेटी, तू कहती बात होगी। आज आई मेरे दिमाग में। अरे काका, आज, के बात? आज नजर म्हारे किल्ले पे थी के? पीसे तो मांगूंगा, घर पाड़ के रुपये दे राखे सै, पीसे दो, ना तो किल्ला नाम कराओ। तो काका, इस बात का तो मन्ने शुरू में ही बेरा था अक थम किल्ले के ऊपर नजर टिका रहे हो, ज्यां तै इन्ने रपे देण लाग रहे हो। और रपे दे रखे ना, तो उनका ब्याज ल्यो हो, पर रिफंड में ना दे रखे थमने। फिर दो ना ब्याज, कोए ब्याज देंदे ने, कोए मूल देंदे ने, 1 रुपया को दिया नी ताईं। तो काका, ब्याज की चिंता ना करे, अरे इब तो ब्याज ब्याज नी, मूल समेत थारे रपे देंगे। बता कितने के रपे थारे? पढ़ तो ल्याओगे। तो भाभी, एक बात बता, हार की बात सै कोनी, कदे तो हिसाब करां, घर के सां, तो नू थोड़ी सै अक भाई सारी उम्र दे ही रखां। माँ, क्यों इनके आगे हाथ जोड़न हो रही है? अरे इन भोलेपन का फायदा ठा रख्या है इनने। रपे बता दे काका, थारे कितने हैं? मेरे रुपये सैं ब्याज समेत 5,20,000 है, हैं? ये कह दी इसने तो दे देंगे, ले दो ना। दे देंगे, ले की बात है, हाँ। अरे भाई, कई दिन हो गए, कह दिया नहीं, दे देंगे, दे देंगे। मैं कितनी समाई करूं? ले काका थारे रुपए। इतने रुपये? हाय, साची बता दे, कड़े तै ल्याई इतने रुपये? बेटी, म्हारी इज्जत का बट्टा ला दिया तन्ने तो। के बात माँ, जै ये रुपए थारी बहू ल्याई तो इज्जत का बट्टा लाग गया, और जै ये कर्जा थारा बेटा तारता तो? ये तो तू ल्याई कड़े, साची साची बता दे मन्ने। तो तनख्वाह तो इसकी 30-40 हजार होगी। अरे 5 लाख रुपये इकट्ठे। 25,000 से। रुपये? माँ, थम क्यों चिंता कर रहे हो? और मैं इसा कोई काम थोड़ी ना करूंगी जिसतै थारी इज्जत पे बात आओगी। तो इतने पीसे कड़ दिए बेटी तन्ने, अर कड़ तै ल्याई तू, न्यू कोनी बता मन्ने। माँ, मैं जित जॉब करूँ ना, उड़े मेरा प्रमोशन हो गया। प्रमोशन हो गया? हाँ, और बताई भी कोनी मेरे तक। मैं तो थारे तै सरप्राइज देणा चाहूँ थी, अक जिस दिन यो कर्जा तारूंगी ना, उसे दिन बताऊंगी। मन्ने के बेरा था कि यो काका घर ती आ लेगा इज्जत तारण खातर, और मेरी सैलरी भी डबल होगी, और मेरा जो पीएफ कट्या करता ना 2 साल तै, मन्ने वो ही मिल्या है। ठीक सै, थाम ही तारी जाणो, मन्ने मेरे रुपये मिल गए। ये ठीक हो गया। हाँ, बस ठीक हो गया। तो स्याणी स्याणी बात कहा करता। तेरा रजिस्टर में म्हारा नाम काट दिए। ठीक। अरे हमने तेरे पे इतना विश्वास करे, तन्ने म्हारे पर तो मन्ने तो सदा साथ दी यार, मेरे रुपये मिल गए, मन्ने के चाहिए? देखा के मतलबी आदमी है। बेटा मेरा कोनी कदे भाई मजाक नहीं तारे। ए बेटी। आज हो गया विश्वास। बेटी, मैं गलत सोच ले रही थी, मन्ने न्यू नहीं बेरा था, मेरी बहू भी बेटा से बराबर हो। तो माँ, किसी आज बहू ने ना बेटा वाला काम करके दिखा दिया बेटी। अर मैं तन्ने रोज न्यू कहा करती, नौकरी छोड़ दे, नौकरी छोड़ दे। मैं कहा, सही कहे। तो माँ, पांचों आंगली एक जिसी कोनी है। हाँ, ठीक कहा करता। बोले, भाज जाएगी, नू हो जाएगी, के सब एक जिसी थोड़ी हो। ये कहा करते बेटा मन्ने। कोई बात नहीं। वैसे कहा चला करती। और बस पहले तो चंद्रपाल आके बताया करता मन्ने, नू ला नौकरी छुटवा दे, और फिर वा तेरी चाची आके नू ली भाज जाएगी, बोले तन्ने न्यू ये साली बात साची है माँ। अनका अपना जमीन पे दड़ा था। ठीक। कोई बात ना माँ, थारे इब भी समझ में आ गई ना, समझ में आ गई। वो भी बहुत है। और मैं तो औरां नै भी न्यू कहूँ।